या तवतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवास्ते विभर्षस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु आनिगुंसीः पुरुषं जगते शिवे नमतसा त्वा गिरिशाच्छावधामसि दैव्यो विशके दैविश्च सर्वाञ्जम्भयं सर्वाश्च यातु धान्यः असव्यस्ताम्रो अरुण उत बभ्रस्सु मङ्गलः ते चेमागुं रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः सहस्रसो वैशागुं हेडयीमहे असव्यो वसर्पदिनीलशन्नुतहार्यः उतैनं विश्वा भूतानि दृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीरुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं देभ्यो हस्तैषवः पराता भगवो वपा अवदत्य धनुष्वं सहस्राक्ष सते विशीर्य सञ्जाना उभा शिवो नः सुमना भवा